अगर जीना है तो अच्छा काम करना सीखो, अपने हक के लिए लड़ना सीखो। आम आदमी पार्टी कार्यकर्ता कठुआ इन बन्नी। जोश व जज्बे के साथ आम आदमी पार्टी ने बन्नी का रुझान को एक बार फिर से बदल दिया और बहुत सारे नौजवानों ने की शमूलियत। मोहम्मद रफीक जी, आप ही आइए। जावेद भाई जिंदाबाद। जावेद भाई जिंदाबाद। साढ़ी टीम अलग-अलग ग्रां दे आए दे पैंच, सरपंच, बजुर्ग ते नौजवान साथियो, आम आदमी पार्टी दा मैसेज ऐ थुआढ़े कोल, थुआनू पजान आए दे अस कि आम आदमी पार्टी दे जेह्ड़े कम्म काज न, तुस सोशल मीडिया च दिखदे ओ, बड़े विस्तार कन्नै समझाने दी गल्ल निं ऐ, तुस सारे गै स्याने ओ। इक आम आदमी पार्टी गै जेह्ड़ी थुआढ़ा भला करी सकदी। साथियो, जिंदगी च इक गल्ल याद रक्खनी, अगर जीना है तो अच्छा काम करना सीखो, अपने हक के लिए लड़ना सीखो। एह् जिंदगी दे विच याद रक्खना, जेह्ड़ा अपने हक वास्तै नेईं लड़दा, उं'दे कन्नै इ'यै होंदा। तुसें बड़ियां गल्लां सनाइयां और एह् सच्च ऐ। इक गरीब उप्पर जुल्म होंदा, लेकिन दूआ जेह्ड़ा दिखदा ना, ओह् सोचदा ओह्दे पर जुल्म होआ दा, इक दिन ओह्दे पर बी होंदा। इस करियै इकजुट होइयै आम आदमी पार्टी दा साथ देना। आम आदमी पार्टी गै ऐसी पार्टी ऐ जेह्ड़ी थुआढ़े लोकें दा भला करी सकदी ऐ। साढ़े माननीय अरविंद केजरीवाल होरें इक सच्च बोलेआ। दिक्खो, फिल्मां बननियां चाहिदियां, दो राय निं ऐ। जेह्दे कन्नै जुल्म होए दा, ओह् भाएं कोई बी होऐ, जुल्म होए दा कोई बी ऐ, हिंदू ऐ, मुसलमान ऐ, सिक्ख ऐ, ईसाई ऐ, असेंगी दर्द ऐ। लेकिन फिल्म जेह्ड़ी बनाई, ओह्दे पर अगर केजरीवाल ने सच्च बोली दित्ता, साढ़े माननीय केजरीवाल होरें, ते डायरेक्टर फिल्म बनाने आह्ला पैसा ओह् लेई जा दा, ते बीजेपी दे लीडर पोस्टर लाई जा दे, एह् सहानुभूति क्यों लै दे न? ओह्दे च महाराज इन्ना बवाल होई गेआ, ते गल्ल केह् आखी? में आखना, सच्च बोलना चाहिदा। अस सरकार गी मंग करने आं, सच्चाई सामनै आनी चाहिदी। अस सरकार गी एह् आखने आं, कंधार दे बिच छड्डन गे अजहर मसूद गी, ओह् कुदी सरकार हो, ओह् बी सच्च सामनै औना चाहिदा। अस मंग करने आं सरकार गी, जम्मू कश्मीर दे बिच तुसें लोकें जेह्ड़ा जुल्म कीते दा, ओह् बी सामनै औना चाहिदा। अस सरकार गी अपील करने आं ते सच्च लेऔना ते सामनै लेआओ। अज्ज तुस दिखदे ओ साथियो, इन्ना जुल्म होई चुके दा, इसी सैह्न नहीं होंदा। हून पानी सिर कोला उप्पर टप्पी दा। अस बीजेपी दी सरकार गी पुच्छने आं, पुलवामा हमला होआ, साढ़े जवान शहीद होए और उंदे जवानें दे नांऽ पर तुसें वोट ले, लेकिन ओह् आरडीएक्स कुत्थों आया, एह्दी बी जांच होनी चाहिदी। अस सरकार गी मंग करने आं। तुस दिखदे ओ, लखनपुर खीरी दे बिच इंदे गुंडे शरेआम लोकें पर गड्डियां चढ़ाई जा दे, इ'नेंगी कोई पुच्छने आह्ला निं ऐ, ओह्दी बी इंक्वायरी होनी चाहिदी। इक गरीब दी बच्ची जिसी रातों रात फूकेआ गेआ, और तुसें पता हिंदू समाज दे विच जिसलै दिन घरोई जंदा संस्कार नहीं करदे, लेकिन इ'नें गुंडे उस दलित दी बेटी गी राती फूकेआ। अस चाह्न्ने आं एह्दे पर भी कोई फिल्म और इंसाफ होना चाहिदा। तुस करदे ओ तो ठीक ऐ, ते जे अगर साढ़े माननीय केजरीवाल साहब होर आखदे ते तुस बवाल खड़ा करदे ओ। क्या बात है यार, केजरीवाल साहब दा मैसेज ऐ, असें ऐसा समाज बनाना जेह्दे च खूबसूरती बी होऐ, प्यार बी होऐ, हिंदू मुसलमान सिख ईसाई दा भाईचारा बी होऐ। इस समाज गी बनाना चाह्न्ने अस। केजरीवाल इस समाज गी बनाना चांह्दे। अज्ज ओह्दे पर बी फिल्म बननी चाहिदी ऐ कि 2014 दे बिच बीजेपी दी सरकार आई ही, किन्नी बेरोजगारी ऐ, साढ़े पढ़े लिखे दे युवा अज्ज बेरोजगार सड़कें च धक्के खा दे न, और जिसलै नौकरियां लैन जंदे ते लोक ऐसे बदतमीज लोग, साढ़ी मातृ शक्तियां, साढ़ियां बेटियां अगर नौकरी दा हक मंगदी ऐ, ओह्दे पर लाठी चार्ज होंदी ऐ। शर्म आनी चाहिदी इस सरकार गी। असें तुसें रलियै इस सरकार गी जिन्नी जल्दी होंदा उन्नी जल्दी इस सरकार गी असें उखाड़ फेंकना चाहिदा। एह् कि'यां उखाड़ फेंकी सकदे ओ? कि थुआढ़ा एका होऐ। अस समाज अग्गें अपील करना ऐ, साढ़ी सरकार जेह्ड़ी वादे करदी ऐ, ओह् पूरे करदी ऐ। एह् गल्ल पक्की, अपनी गल्ल गंढी च बन्नी लैओ कि साढ़ी सरकार ने जेह्ड़े वादे करने न, ओह् पूरे करने न। साथियो, इस पवित्र धरती पर मैं आए दा, मैं दिक्खना तुस बड़े अच्छे लोक ओ, ईमानदार लोक ओ और सच्चे लोक ओ। अगर तुस अच्छे ओ, ईमानदार ओ, सच्चे ओ, ते सच्ची सरकार लानी ऐ, आम आदमी पार्टी दी सरकार लानी ऐ, ताइयें इ'नें गुंडे दा होई सकदा। मैं ज्यादा नहीं बोलगा, काफी सारा टाइम लेई लै साथियो। असें थुआढ़ा साथ चाहिदा, थुआढ़ियां जेह्ड़ियां समस्यां सारे सुन लेइयां। अस अपने प्रेसिडेंट साहब गी अपील करगे, इंदी जेह्ड़ियां बी समस्यां ओह् दिल्ली हाई कमान तक पजान। मैं इन्ना गै आखदा जी, इक बारी फिर थुआढ़े कोला इजाजत लैना। जय हिंद, जय भारत।